म्हजी पयली कविता आयज पावस आयलो. आयज पावस आयलो मन चिंब भिजून गेलो. आयज पावस आयलो मन चिंब भिजून गेलो. जाला समिंदर उचांबळो हो, मदमस्त जाला वारो. झाडा पेडांनी घेतलें ऋतुनाण, भ्रूय ही जाली तृप्त शांत. झाडा पेडांनी घेतलें ऋतुन्हाण, भूंय जाली तृप्त शांत. सृश्ट खोशेन हांसली नाचली, सृश्ट खोशेन हांसली नाचली. धर्तरी वकल कशी भासली. चैतन्याच्या वाऱ्या वांगडा, चैतन्याच्या वाऱ्या वांगडा दिखा दिखा परजळी. सुकणी सवणी जाली उलाशीत, सुकणी सवणी जाली उलाशीत. गावक लागली मधुर गीत. शब्द सूर जावन व्हावले, जिवीत जाले संगीत. शब्द सूर जावन व्हावले, जिवीत जाले संगीत. आनंदाचे उल्हासाचे पावस गीत आयज गायले, पावस गीत आयज गायले. ही दुसरी कविता आयलो पावस पयलो पावस. पावस पयलो पावस, भुयगंधान भरलो श्वास. जोगलांनी जोगलायत, गडगडान गडगडायत. वाजयत गाजयत आयलो पावस पयलो पावस. काळी काळी कुपां दाटलीं, काळी काळी कुपां दाटलीं. मळबांतल्यान धार सुटली. धर्तरेक पालय फुटली, धर्तरेक पालय फुटली. पांचवी चार भूंय नटली, पांचवी चार भूंय नटली. आयलो पावस पयलो पावस, आयलो पावस पयलो पावस. थेमो थेमो पाजरता, पानां पानार निसरता. थेमो थेमो पाजरता, पानां पानार निसरता. मन मोरा नाचयता, मन मोरा नाचयता. शिरंतरां भिजयता, शिरंतरां भिजयता. आयलो पावस पयलो पावस, आयलो पावस पयलो पावस. ही तिसरी कविता हो पावस. हो पावस जसो तुजो उक्तो हांसो, हो पावस जसो तुजो उक्तो हांसो. मनांतल्या उमाळ्याचो स्वैर घसघसो, मनांतल्या उमाळ्याचो स्वैर घसघसो. हो पावस, हो पावस जसो तुज्या लव लव उतरांचो घोगो. हो पावस जसो तुज्या लव लव उतरांचो घोगो. झट्टना झुजपी वीर, झट्टना झुजपी वीर. मागीर सान भुरग्यांवरी ओगो ओगो, सान भुरग्यांवरी ओगो ओगो. हो पावस, हो पावस जसो लय ताल घेवन आयिल्लो नाद. हो पावस जसो लय ताल घेवन आयिल्लो नाद. तुज्या मधुर कंठांतलो, तुज्या मधुर कंठांतलो मुक्त स्वर निनाद. हो पावस, हो पावस जसो तुजो स्वभाव मन भुलोवपी, जसो तुजो स्वभाव मन भुलोवपी. अभिव्यक्त जावन मातये भरवण जावपी, अभिव्यक्त जावन मातये भरवण जावपी. पूण सदांच दुसऱ्याक शितळसाण दिवपी, पूण सदांच दुसऱ्याक शितळसाण दिवपी. हो पावस, हो पावस जसो राग मेघ मल्हार, जसो राग मेघ मल्हार. तुजे आळयतना सूर, तुजे आळयतना सूर. येता स्वरांचो मापूर, येता स्वरांचो मापूर. ही म्हजी निमणी कविता. धो धो तूं झडटालो, धंगण नासतना नेटान पडटालो. धो धो तूं झडटालो, धंगण नासतना नेटान पडटालो. तिजेर आज मळब कोसळ्ळें, तिजेर आयज मळब कोसळ्ळें. घोवाक मरण येवन तिचें कपल फुटलें. ती काळीज फोडून रडटाली, ती काळीज फोडून रडटाली. देवा म्हज्या देवा तुवें म्हाका कित्याक फुटयलें. देवा म्हज्या देवा तुवें म्हाका कित्याक फुटयलें. हांवें कोणाचें कितें वायट केलें म्हणून हें दुख्ख म्हाका फावो केलें. हांवें कोणाचें कितें वायट केलें म्हणून हें दुख्ख म्हाका फावो केलें. पळय पळय देवूय दुखांनी रडटा, पळय देवूय दुखांनी रडटा. भायर घोग्यांनी पावस पडटा. दुखान ती वळवयताली, दुखान ती वळवयताली. तिच्या दोळ्यांतल्यान दुखां व्हांवतालीं, तिच्या दोळ्यांतल्यान दुखां व्हांवतालीं. खरेंच खरेंच देवाची दुखां जावन तुवें केन्ना फिरफिरत, तुवें केन्ना फिरफिरत. केन्ना दडकांनी कोसयतालो, केन्ना दडकांनी कोसयतालो. तुजी पर्वा करिनासतना लोक, तुजी पर्वा करिनासतना लोक त्या कुडीचेर निमणी नजर घालताले, त्या कुडीचेर निमणी नजर घालताले. त्या बऱ्या मनशा विशीं बरें बरें उलयताले, त्या बऱ्या मनशा विशीं बरें बरें उलयताले. आनी झडत आसा म्हूण तुज्याय नांवान बोटां मोडटाले, आनी झडत आसा म्हूण तुज्या नांवान बोटां मोडटाले. कांय वेळान कांय दादल्यांनी, कांय वेळान कांय दादल्यांनी तिका हाडून बसयली भायर तुळशी कडेन, तिका हाडून बसयली भायर तुळशी कडेन. तिच्या घोवाच्या मड्या कडेन, तिच्या घोवाच्या मड्या कडेन. फुडें सरलो एक दादलो, फुडें सरलो एक दादलो. कसलीच काकूट करिनासतना, कसलीच काकूट करिनासतना घातलो ताणें हात तिच्या मंगळसुत्राक, घातलो ताणें हात तिच्या मंगळसुत्राक. कटाकट फोडली तिच्या हातीची कांकणां, कटाकट फोडली तिच्या हातीची कांकणां. पुसलें तिच्या कपलाचें कुकूम, पुसलें तिच्या कपलाचें कुकूम. आधीच अर्दमेल्ल्या मनान तिच्या, आधीच अर्दमेल्ल्या मनान तिच्या मारली किल्लाट. देवा देवा हें कितें, देवा देवा हें कितें. तुका कांयच कशें दिसलें ना, ताजे बदला म्हाकाच कित्याक व्हेलें ना. तुका कांयच कशें दिसलें ना, ताजे बदला म्हाकाच कित्याक व्हेलें ना.
इतल्यान तिच्या सासूमाईन वरड मारली देवता कशी दिसताली चार चौघांक मानान भोंवताली म्हजी धू पुता म्हज्या पुता तुवें कितें केलें पुता दुसरो दादलो सरलो फुडलें वतली तिच्या माथ्यावेल्यान एक थंड उदकाची घागर कुडकुडत अस्तुरी गेली घरा भितर हांवें मनांतल्यान म्हणलें या दादल्याचेर गडगड नाशिल्लें वीज पडूं बोला फुलाक गाठ जाली जोगलां सयत नेटान तुजी दडक आयली तिच्या घोवाची कूड तुवें चिप्प भिजयली म्हज्या दोळ्यांतल्यान व्हांवपी दुकां तुज्या उदकांत लिपयलीं म्हाका समजलें तूं कित्याक झडटा म्हज्या काळजा भशेनच तुजेंय काळीज म्हज्या काळजा भशेनच त्या अस्तुरे खातीर तुजेंय काळीज रडटा